ॾिसो न सिंधीअ में चवणी आहे त अंधेर नहीं चरबट राजा जिते कानूनी हुकुमरानी न हूंदी आहे ऐं हुकुमरान अंधा ॿोड़ा ऐं गूंगा हूंदा आहिनि उहे चरबट थींदा आहिनि, उहे अवाम जो रतु पीअण वारा हूंदा आहिनि। हिन वक़्त ताईं हीअ जेकी प्रोडक्शन की बरसातुनि जी मौसमियात खाते 2 महीना गुज़री आहे। 2 महीननि में हिननि खे एहतियाती तदबीरूं वठणु घुरिबियूं। हीअ सॼी जेको बरसाति जो पाणी सॼी सिंध में ड्रेनेज जो निज़ाम कोन्हे। तव्हांजी RBOD हिन वक़्त 94 खां वठी जेको आहे पंहिंजो RBOD जो प्रोजेक्ट 4 अरब रुपए खां शुरू थियो, 74 अरब रुपया ख़र्च थिया आहिनि। मौजूदा सिंध जे वॾे वज़ीर जो वालिद साहब अब्दुल्ला शाह उन वक़्तु जॾहिं जेको आहे चीफ मिनिस्टर हो त हीउ तव्हांजो मंसूर ज़हरीलो कयो हुयो। मौजूदा वज़ीर आला जॾहिं जेको आहे पंहिंजो तव्हांजे 2010 में हीअ फ्लड आई त उन वक़्तु ही इरिगेशन जो वज़ीर बि हुयो ऐं फाइनेंस जो मिनिस्टर बि हुयो। 10 सालनि दौरान हिननि ॿियो दफ़ो इहे असांखे जेको आहे ॿोड़ाइनि पिया था, छाकाणि हिन वटि का हिकमत अमली कान्हे का, अवाम जे लाइ का हुननि वटि हमदर्दी कान्हे का, उन करे चरबट थी विया आहिनि। माण्हुनि जो रतु पी पी ऐं माण्हुनि में असां सम्झंदासीं माण्हू वीचारा असांखे उहो ई वोट ॾेई ईंदा, सरदार पीर मीर सभु गॾु करे वरी हिननि खां वोट वठंदा। उन करे सिंध खे पंहिंजो फतह कयल लाइक़ु था सम्झनि। उन करे सॼी जेकी तबाही थी आहे, हज़ारे लखे माण्हू वीचारा दर बदर पंहिंजा मासूम बचा खणी रोडनि ते बीठा आहिनि। लखे माण्हू जिन जे साह मुठ में आहे। सॼी MNA ड्रेन तव्हां हिन वक़्तु ॾिसो पिया था त हींअर पाणी ओवरटॉप थियण जी कोशिशि पियो करे। हेॾां हिन जो जहिड़ो आहे त बाबा हीअ जेकी RD 20 खां वठी 0 पॉइंट ते जेको आहे हीअ वापडा जो जेको आहे पंहिंजो आहे, उन करे हिन खे रेज़ न कंदासीं। त इहे सम्झूं था त हाणे हुकुमराननि मां माण्हू मायूस थी विया आहिनि, ख़ुदा जे आसिरे वेठा आहियूं त ख़ुदा पंहिंजो रहम करे ऐं हिननि ज़ालिम हुकुमरान जेके चरबट थी विया आहिनि, अवाम खे हिननि चरबटनि जो रतु पियणो पवंदो। छाकाणि रतु हमेशह हिननि पीतो आहे अवाम जो। जीअं मुल्क ठहियो आहे 75 सालनि खां वठी अवाम खे बेदर्दीअ सां लुटियो वियो आहे, माण्हुनि जो रतु पीतो वियो आहे। असां ॾिसूं पिया था न हाणे जिते वञनि था वज़ीर सफ़ीर सर्व हिननि खे थुक पुॼो था कनि, पर अवाम खे अपील थो कनि हिननि जो रतु पियो। छाकाणि तव्हांजो रतु हिननि पीतो आहे, तव्हांजे बचनि खे हिननि दरबदर कयो आहे, तव्हां जेके जेकी ज़िलत जी ज़िंदगी गुज़ारे पिया था इन्हनि हुकुमराननि जे करे कयो था पिया। उन करे हाणे वक़्तु अची वियो आहे त अवाम हिसाब करे। हीअ सॼो ज़ुल्म नाइंसाफ़ी जेको ख़ुदा जे तरफ़ां कोन्हे, सॼी दुनिया जे अंदरि बरसातूं पवंदियूं आहिनि। मलेशिया में 12 ई महीना बरसाति पवंदी आहे, पर उन अहिड़ो निज़ाम जोड़ियो आहे जो पाणी निकिरी थो वञे। तव्हां वटि जॾहिं प्रोटेक्शन थिए थी त बाबा बरसातूं पवण वारियूं आहिनि, कहिड़ा हिननि एहतियाती हे सॼो जेको असांखे ॿोड़ियो आहे बरसातुनि, हिननि जी ख़राबु हुकुमरानी ई करे थियो आहे। को बि हिननि जो जेके कुदरती लंघव आहे उन्हनि ते कब्ज़ा थी विया आहिनि। ॿेला सभु जेको तव्हां ॾिसो था तबाह थी विया आहिनि। कराची जी मलीर नदीअ ते कब्ज़ो आहे, कराची जी जेको आहे पंहिंजो जेकी ॿियूं कुदरती लंघ आहिनि उन्हनि ते कब्ज़ो आहे। सॼो चोतरफ़ हिननि जेके बि जेको आहे पंहिंजो जेके मंछर जा लंघ हुआ, जेके दरिया जा लंघ हुआ, उन्हनि ते जागीरदार सरदार बोतार कब्ज़ा करे वेठा आहिनि। ग़रीब माण्हू सम्झंदा ग़रीब माण्हू त असांजी रैयत आहिनि, उन करे रैयत हिननि खे वोट ॾेई ईंदी। उन करे हिननि खे हिसाब किताब लाइ तयारु रहणु घुरिजे ऐं अवाम खे अपील था कयूं त तव्हां सां घणो थियो आहे, घणो हिननि चरबटनि तव्हांजो रतु पीतो आहे, तव्हांखे हाणे हिननि जो रतु पीअणो पवंदो। अचनि था हिते फोटो सेशन कराए राति जो 2 पेग पी ऐं हिते जेको आहे पंहिंजो तफ़रीह करण जे लाइ अचनि था। अदा असां बीठा आहियूं, हिते बि आया, हिते हिननि माण्हू जे करे AFP बंद खे थोरो टुको न लॻे हा। ऐं ॾाढी पहिरें हिननि खे जेको 2010 जी ॿोॾि में असां पाण 7 जायुनि तां उन वक़्तु इदरीस राजपूत हुयो, AFP बंद खे 7 जायुनि तां टुको ॾिनूं त पाणी छोड़ करे वियो मंसूर में। हाणे बीहारे पाणी खे डंप करे माण्हू ॾिसनि पिया त हाणे मरूं पिया, सॼो ॻोठु ॿुॾे पियो, माण्हुनि टुको ॾिनो आहे। उन करे पाणी जो सॼो अची जेको आहे पंहिंजो हिन वक़्तु जेको छोड़ थियो आहे सो मंसूर में थियो आहे। मंसूर जो हला हवाई आहे ऐं माण्हू ख़ुदा जे आसिरे वेठा आहिनि। हुकुमराननि में कोन हया आहे, न शर्म आहे, न सोच आहे, न तड़प आहे, न हुननि वटि को कमु करण जो को असां सम्झूं था त को वीहन आहे। सर गुज़िरियल 1 महीने खां ॾिसो हुकुमरान हाणे हिक ॿिए जा पर्दा खणनि पिया था। AC आलम राव पोटो सिकंदर राव पोटे जो कज़िन आहे। जाम खान शोरो जॾहिं हिते वज़ीर आयो ऐं हुनजी नाली ॾिठी त हुनखे हटाई, हाणे हुनखे इरिगेशन जी नाली नज़र थी अचे। छो त इहे सभु हाणे चोर जॾहिं वणंदा आहिनि न त पोइ पेरा खणंदा आहिनि हिक ॿिए जा, त बाबा फलाणो चोर जेको आहे पंहिंजो हिन पासे चोरी करे जेको आहे वञी पियो त सामान कयूं, ॿियो हिन पासे पियो हे चोर पाण में विढ़िया आहिनि। तव्हां ॾिसो था हिते पंहिंजो जेको ग़रीबनि जो राशन लिकाए वेठा ऐं हुते वञी पहिरों खणी माण्हुनि जेको वञी उहे हुननि जा किरदार ज़ाहिर कया। कीअं हो ख़ुदि विढ़िया। आसिफ़ शाह चइबो आहे मुंहिंजे माण्हुनि खे नथो मिले, सलीम बाजारी रखी वेठो आहे, सिकंदर राव पोटो हाणे बाबा माण्हुनि खे वठी वञी उते ॾेखारियूं निशानदी कयूं। उन करे चोर विढ़िया आहिनि, पर अवाम खे सुजाॻ थियणु घुरिजे। छाकाणि हे वरी तव्हांखे ठगी कंदा, वरी को सरदार पीर मीर गॾु करे तव्हांखे जेको, छो त ही सभु जेके टूल आहिनि माण्हुनि खे ग़ुलाम बनाइण जा, सरदार पीर मीर, उन करे माण्हुनि खे वरी ग़ुलाम बनाईंदा। माण्हुनि खे सम्झो, हुननि खे सोचणु घुरिजे त तव्हांजे बचनि खे दरबदर हिननि कयो आहे।
तव्हांखे तव्हांजे नंगनि खे रोडनि ते आणण वारा ही पीपुल्स पार्टी जा हुकुमरान आहिनि। तव्हां हिननि खां हिसाब किताब न ख़ुदा त हिननि खां हिसाब वठंदो ई वठंदो, मरण खां पोइ बि वठंदो। यादि न आहे तव्हांखे त अब्दुल्ला शाह जो हिसाब कहिड़ो थियो? जॾहिं जलावतन थी वियो, अदालत में जॾहिं हू पेश थियो त जज चयसि ख़ुदा तोखे हेॾी सज़ा ॾेई छॾी आहे, मां तोखे कहिड़ी सज़ा ॾियां? उन करे हुनखे ख़ुदा ज़रूरु हिसाब वठंदो, पर अवाम खे हिन अकुल ॾिनो आहे, इल्मु ॾिनो आहे, शऊर ॾिनो आहे, माण्हुनि खे हिननि खां हिसाब किताब वठणु घुरिजे। सेवण तहलके जी 8 लख आबादी जेकी आहे उहा मुतासिर थींदी, छाकाणि त जांगारा ऐं बाजारा ॿुॾी वियो। छो ॿुॾो आहे? कॾहिं हिननि खां पुछो आहे? मुराद अली शाह हिते बंद ते अची चयो अदा खे 18 फुट मूं हुनखे 28 फुट कयो आहे। 28 फुट तो कयो आहे, पर ही मंशूर हिकिड़ो प्यालो ठहियलु आहे, उनजी कुदरती नेचुरली हिकिड़ी जेको पंहिंजो डेप्थ, उनजी सॼी डिज़ाइन थियल आहे। तव्हां हितां जेको ज़ाहिर बंदि कराईंदो त उनजो ज़ाहिर ॻाल्हि आहे जेको पाणी जो फ्लो सो जांगारा बाजारा वेंदो न। जांगारा बाजारा तुंहिंजे करे ॿुॾो आहे मुराद अली शाह, ॿुधाए थो छॾियां। ही तव्हां जेको हिन फ्लो ठाहियो आहे, ठीकु आहे, बंद जेके ठहंदा आहिनि स्लोप ठहंदो आहे। मूंखे ॿुधायो त उन वक़्तु 2010 जी फ्लड खां पोइ इरिगेशन जो वज़ीर कहिड़ो हो? मुराद अली शाह। फाइनेंस जो मिनिस्टर कहिड़ो हो? मुराद अली शाह। ठेकेदार कहिड़ो? मुराद अली शाह जो भेणियो एजाज़ अली शाह। अरबे रुपयनि जी करप्शन कई वई ऐं ठेकेदार इंजीनियरनि खां सॻो इंजीनियर पी खे ताक़त आहे बिल न करे। उन करे सॼो नानीअ वेड़ो आहे सिंध खे लुटण जो, सिंध खे तबाह करण जो। को हिननि खां पुछण वारो कोन्हे को। अवाम में इहो शऊर अचणु घुरिजे त हिननि जेको ज़ुल्म कयो आहे, नाइंसाफ़ी कई आहे, बाबा ठेकेदार बि हिननि जा, इंजीनियर बि हिननि जा, वज़ीर बि हिननि जा, हुकूमत बि हिननि जी। असां त फतेह थियल, असां त ग़ुलाम आहियूं। असांजे ज़बान खे बि तालो, चपनि खे बि तालो। जेकॾहिं कुछंदासीं त आदम खे बि सूबेदार ॿधी वेंदो, मूंखे बि सूबेदार ॿधी हणंदो लठियूं, छाकाणि हुकूमत हिननि जी आहे न, की कुझु न। उन करे ख़ुदा खां डिॼबो, अवाम खे अपील था कयूं त हिननि ज़ालिमनि जेको सिंध सां हशर कयो आहे, हिननि सां हिसाब किताब करिणो आहे। वरी जेकॾहिं तव्हां हिननि जे अची वियो लश्कारे में, त पोइ त ख़ुदा चए थो त इन ला युगय्यिरु मा बिक़ौमिन हत्ता युगय्यिरु मा बिअनफुसिहिम। बदिलिया उन्हनि क़ौमुनि जी तक़दीर, जेकी क़ौमूं पंहिंजी तक़दीर जो फ़ैसिलो पाण नथियूं कनि। उन करे हिसाब जो वक़्तु अची वियो आहे त हिननि ज़ालिमनि जेको सिंध सां कयो आहे, सिंध खे तबाह कयो आहे, माण्हू हिननि खां हिसाब वठनि। ॾिसो न, मूं सवेल चयो त अंधेर नंगरी ऐं चरबट राजा। हुकूमतूं हूंदियूं आहिनि, हुकूमतुनि वटि रिथाबंदी हूंदी आहे त बाबा इन सूरत हाल में असां बंदनि खे कीअं बचायूं, माण्हुनि खे कीअं बचायूं। हुननि वटि तड़प हूंदी आहे, हुननि वटि जज़्बो हूंदो आहे। तव्हांखे सॼे हिन 2 महीननि में को इरिगेशन जो सेक्रेटरी नज़र आयो आहे? को चीफ इंजीनियर नज़र आयो आहे? वॾेरनि जे हवाले करे चयो अथनि बाबा हीउ टुकड़ो हिन सरदार जे हवाले, हीउ तूं आरटी फलाणे खां वठी हिन बोतार जे हवाले। त माना हुननि पंहिंजा जेकी सिंध खे फतह कयल इलाइक़ो सम्झाए MPAs ऐं MNAs जे हवाले आरटियूं, तहलका, देहूं, यूनियन काउंसिल करे छॾियूं आहिनि। त बाबा तव्हां सियासी बुनियादनि ते रिलीफ जो कमु बि कयो, सियासी बुनियादनि ते तव्हां बंदनि ते बि पाण जेको पंहिंजी सियासत खे चमरायो। खाता आहिनि कोन, गवर्नमेंट जो कमु आहे न। त उते बाबा तव्हांजी जेकॾहिं RBOD, तव्हांजी MNV ड्रेन, तव्हांजो मंशूर किथां बि जेकॾहिं को सम्झो था त हितां इहा कमज़ोर पोज़ीशन आहे, त उतां उन्हनि जा कंसल्टेंट, उन्हनि जा जेको पंहिंजो तजुर्बेकार माहिर उते वेहनि न। अची तव्हांखे यादि न आहे त 2010 में इदरीस राजपूत जहिड़ो मोतबर माण्हू जेको हिते मौजूदु हो, NG अब्बासी हिते मौजूदु हो। हिन वक़्तु आहे को पंहिंजो तव्हां वटि हिन सॼी सूरत हाल में एक्सपर्ट, सॼी सूरत हाल में को आहे कंसल्टेंट जेको हिन ॾुखी सूरत हाल ते वेही पंहिंजो ओपिनियन ॾे? हीअ त ॼट जायल वॾेरा अणपढ़ियल, अंग्रेजी पढ़ी आयो आहे मुराद अली शाह, त पढ़ करे को करप्शन कंदो। हिनखे त तारीख़ जी ख़बर आहे न, जाग्राफी जी ख़बर आहे, कीअं जेको आहे पंहिंजो माण्हुनि खे बचाए सघंदो? छाकाणि जिन लीडरनि वटि वियन न हूंदो आहे, क़ौम जे लाइ तड़प न हूंदी आहे, हमदर्दी न हूंदी आहे, उहे लीडर सिर्फ़ु पैसा कमाइण लाइ, चोरी करण लाइ, अवाम जो रतु पीअण लाइ हूंदा आहिनि। बाक़ी हुननि वटि का बि जेको पंहिंजो न तरजीहात हूंदी आहे, न मुल्क ऐं वतन खे ठाहिण जो को हुननि वटि को वियन ऐं नज़रियो हूंदो आहे।